खमा घणी सा, आज आप सभी रो स्वागत है यूट्यूब चैनल राजस्थानी कहानी जंक्शन माथे। आप रे सामी एक और राजस्थानी कहानी लेन प्रस्तुत हूँ मैं, जकी लिखियोड़ी है रानी लक्ष्मी कौर चुंडावत रे, और कहानी रो नाम है चौबाली, चौबोली, सॉरी, चौबोली कहानी नाम है। तो आपां इण कहानी ने शुरू करां। अगर आपने राजस्थानी भाषा री कहानियां पढ़नी पसंद है, सुणनी पसंद है, तो आप हमारे यूट्यूब चैनल जरूर सब्सक्राइब करजो। राजा विक्रमादित्य सकल गुणां री खान, 14 विद्या निधान, जीव जिनावरां री बोली पण समझे, जिनावरां री बोली भी समझे। एक दिन री बात, राजा जीमण जीम रिया, यानी खाणो खाई रिया। राणी परूस री, जिमाय री, राजा री थाळी में चोखा परूसिया। कीड़ी उणरा नर ने कह री, कीड़ी है वा आपरे पति ने कह री है, थूं जा राजा री थाळी मांयनूं एक चोखो मने लाय दे, खावा री भावड़ आय री। भावड़ मतलब मन में आवे, म्हारे खावण रो मन में आ रियो। नर कीड़ी बोली, चाल हूँ थाळी में वळ ने थने चोखो झेलाऊं, थूं लेन भाग जाजे, राजा ने ठा नी पड़वा दां। कीड़ियां ने यूं वातां करता सुण राजा ने हंसणो आय गयो। राणी पूछ्यो, बताओ हंसणो क्यूं आयो? नी कांई बात नी, नी कांई बात तो है, म्हारा सूं लुकाओ मत, म्हारा सूं छुपाओ मत। राणी हठ झाल लीधो, कांई नी, राणी तो हठ झाल लीधो। नी बताओ जतरे दांतण ई नी करूं, जड़े बोलूं भी नी आप। राजा घणी समझाई, थाने बतायां हूँ पाखंड रो वे जाऊंला। अगर मैं थने बता दियो, मैं थने कांई कऊं, हंस रियो हूँ, तो मैं पाखंड रो हो जाऊंला, मैं पत्थर रो बण जाऊंला। जो कहवावो मत, ताकि मने कहवावो मत, मैं वरना पत्थर हो जाऊं। पण राणी माने नी, चावे जो वे मने बतावणो ही पड़ेला। राणी दांतण नी कीधो। राजा मनावता मनावता हार थाकिया, हार थाकिया। सेवट वे बोलिया, नी मानो तो चलो गंगा जी रे किनारे चालां, वटे बताऊं। पाखंड रो तो बणनो हीज है तो पछे गंगा जी रे घाट पे हीज बणूं। राणी गंगा जी जावा ने गांठड़ी बांध लीधी। राजा ई सेंगा मिल जुल हालिया, गंगा जी रे किनारे जाय डेरा दिया। सबों मिल लिया राजा जी के अब जा रियो हूँ, पत्थर रो बण जाऊंला। तो लास्ट वार सबों मिलिया। राजा उदास थको हाथ मुंडो धोवा ने गियो। आगे एक बकरो न चाली चर रिया, बकरो और बकरी चर रिया। कने कुओ। राजा तो जिनावरां री बोली समझतो, वे वातां कर रिया जो सुणवा लाग रिया। बकरे और बकरी री बोली बातां सुणवा लाग रिया। चाली बोली, इण कुआं रे मायने बेलड़ी पसर री है, उणरा पानड़ा खावा रो जीव कर रियो है, मने पानड़ा लाय दे। बकरी बकरे ने कह री है, चाली मतलब बकरी। बकरो बोलियो, उण बेलड़ी रा पानड़ा लेवा जाऊं तो हूँ मायने परो पड़ूं, पण मने तो भावड़ आय री है, म्हारे तो मन में आ री है, बकरी कह री है, जो हूँ भावड़ पूरी करूं, पूरी कर, तो म्हारे मन री पूरी कर थूं। थने तो भावड़ आय री है, हूँ परो मरूं लेवा जाऊं तो, मैं मर जाऊं लेवण जाऊं तो। चावे जो वे म्हारे तो पानड़ा लाईज दे। साली रुसावती बोली। बकरो हंसियो, मने थे राजा विक्रमादित्य रा माजना रो जाणियो कांई, मने उण जड़ो जाणियो है कांई, विक्रमजीत जड़ो। राणी हठ मांड लीधी अर यो पाखाण वेवा ने गंगा जी रे आय गियो। हूँ राजा जड़ो मोळियो कोनी, बिना बात थारी जिद पूरी करवा ने मरवा जाऊं। मैं राजा जड़ो कोनी के थारी बात मोनन मरणा से जाऊं परो। एक दाण रुसावती वे तो 1000 दाण रुसा, एक बार रियो बळे तो 1000 बार रियो बळे, पण मैं नी जाऊं। यूं कहे बकरो तो आगे हालियो। राजा रे तो इण बातां सूं सुणता ही एकदम अकल ठिकाणे आयगी। एक बकरो म्हारी अकल बिसराय दीधी। माटे बात केड़ी सांची कही है, ओ केड़ी बात हाची कही है। राजा तो डेरा आवता ही पाछो नगरी में जावा रो हुक्म दे दीधो। राणी बोली, ज्यूं कांई जाओ, पहला मने वचा बात बताए पछे चालो, के मने बा हाची बात बताओ पछे चालो। राणी रेवा दे, थारी हठ पूरी करवा ने मैं पाखांडो कोनी वेणो। नी केवो तो या रुसाई, एक दाण रुसावती वे तो 1000 दाण रुसा। यूं हूँ रुसाई तो म्हारा जैड़ी लुगाई मिलणी कोनी है वा। थारा जैड़ी कांई मिलणी कोनी, एड़ी लाऊं जिणरी पगथळी री होड़ ई थूं नी करे। थाऊं इतनी बढ़िया ले आऊं कि थूं उण पगथळी री होड़ भी नी कर सकेला, उण पग री होड़ भी नी कर सकेला। एड़ा बोलिया हो तो चौबाली ने परण ने आओ। चौबाली राजकुमारी होती। राणी बोल वयो, राजा बोल झेल लीधो, थूं जा, मैं तो चौबाली ने परण ने घरे आऊंला। राजा तो वठे सूं ई चौबाली ने परणवा वीर वेग्यो। चौबोली घणीज रूपाली होती, बहुत ज्यादा फूटरी होती। वी एक आंट झेल लीधी, आंट यानी जिद झेल राखी। कोई मिनख रात रा चार पहर मायने चार दाण उणरे मुंडा बोलाय दे। रात रा चार पहर वे, चार पहर में एक मिनख आवे, कोई भी मिनख आवे, उणने रात में चार बार बुला देवे, चारों पोरां में अलग-अलग बार बुला दे। उणने परणे नी बोलावणी आवे, नी तो उण मिनख ने कैद कर ले। जको बोला दे, उण शादी कर लूं, नी बोला पायो तो उणने कैद कर लूं। डोढी रे मूंडा आगे एक चांदी रो मंडियोड़ी नौबत मेल राखी। नौबत मतलब ढोलक या नगाड़ा वगैरह मेल राखा। एक चांदी रो डंको मेल राखियो। परणवा रा उम्मीदवार जो आवे, आय उण नौबत माथे डंका री चोट दे। चौबाली रात ने उणने महलां में बुलावे, 16 श्रृंगार कर बैठ जावे। उणने बोलावा वाला सैंग रात बोलावा री कोशिश करे, पण वा बोले नी। दिन उगता ही चौबाली तो आपरे माळिया में परी जावे, उण मिनख ने कैद में घाल दे। यूं करता करता चौबाली पूरा 108 राजाओं ने आपरी बंदी में बणाय लिया। अबे राजा विक्रमादित्य वठे पूग्या। नगरी रे बाहर एक बावड़ी, वठे जाय ने बैठिया। चौबाली स्नान करे जो डावड़ी आय वठा सूं पाणी ले जावे। डावड़ी बावड़ी पे आय पाणी, डावड़ी मतलब दासी, दासी ये बावड़ी पे आय पाणी सूं बोली, थने चौबाली री आण, आण मतलब कसम है, पाणी उछळ ने ऊपर आय जावे, पाणी उछळ ऊपर आवरो, थने उणी कसम है चौबाली री। पाणी उछळ ने ऊपरे आय गयो, भर कळसो स्नान सारू पाणी लेगी। राजा वीर विक्रमादित्य देखो देख रियो। दूजे दिन उणीज वेळा राजा आय बावड़ी पे बैठ गयो। राजा रा हुक्म में चार वीर राजा फुरमावे जिणरी तालीम करे। राजा वीरां ने हुक्म दियो, थां पाणी पे आडा सोय जाओ, पाणी ने उछळवा मत दीजो। जो हुक्म कर चारूं वीर पाणी पे जाय सोय गया। चौबाली री डावड़ी ले चांदी रो कळसो ने स्नान सारू पाणी भरवा आई। आवतां ही राजा सूं बोली, पगां ने पाणी में लटकाया बैठ्यो है, बारे काढ। राजा पाणी में आपरा पग घाल बैठो तो चौबाली दासी कह्यो, पग बारे काढ दे। चौबाली रे स्नान सारू पाणी ले जावण ने आई हूँ। राजा पे ठसको जमाय डावड़ी बोली, चौबाली री आण है, पाणी बारे उछळ जा। राजा विक्रमादित्य री आण है, पाणी मत उछळ। विक्रमादित्य आण लगाई, पाणी मत उछळजे, थने आण है। राजा बोलियो, बालण जोगो आयो, विक्रमादित्य री आण देवणियो, इणरे कहिया पाणी उछळतो रह जाई। जो तो देख ले पाणी उछळे के नी। पाणी नी उछळियो। डावड़ी पाछी बोली, डावड़ी री आण है, पाणी उछळ जा। पाणी तो जठे रो जठे। घणी दाण कहियो पण पाणी तो नी उछळियो जो नी उछळियो। राजा बैठियो मुळकतो रियो। पचपचाय डावड़ी रीता कळस लीधा मेलां पूगी, यानी रीता मतलब खाली कळस लेन मेलां पूगी। आगे चौबोली बाजोट पे बैठी, दातण कर लीधो, पाणी ने उडीक री। पाणी ले डावड़ी नी आई तो रीस पे आय राती पड़गी। डावड़ी री रीता कळस देखी तो एड़ी री झाळ छोटी रे जाय लागी। रांड दो पैर लगाय ने तो आई है, फेर रीता कळस लेने आई। बाईसा, पाणी उछळियो नी, आपणी आण गलावता गलावता लातरगी। तो पाणी बाहर आयो नी, मैं तो आण गला गला कांई वेगी। एक बटाऊ आयोड़ो बैठियो, जो पाणी दीदे आण लगाय दीदी कि राजा विक्रमादित्य री आण है, उछळियो तो। राणी तो उछळियो, पाणी तो उछळियो, पाणी नी उछळियो, हूँ कांई करूँ? चौबोली ने घणी रीस आई, म्हारा राज में विक्रमादित्य री आण कसी? अतराक में राजा आय नौबत पे डंका मारिया तीन। चौबोली री डावड़िया बोली, डावड़िया मतलब उणी दासणिया, दासियां आन बोली, आय रे, आयो नी गेले पाछो जा, माँ बाप वाट नाळता वेला। आयो नी गेले पाछो जाओ, थारो माँ बाप थारी राह देखता वेला। थारा जेड़ा पूरा 108 बैठिया घटिया पीस रिया है। थारे घरे जा साजो साबतो, थारे घरे जा परो हाजो हाबतो, सही सलामत। कांई ठा घटी फेरूंला के थारा बाईजी ने लारे ले घरे जाऊंला। आ तो काल सूरज री उगली ठा पड़ेला। काल सूरज उगी जण ठा पड़ी, मैं घटी फेरूं थारा बाईजी ने हाथ लेन जाऊं परो। राजा जवाब दीधो। चौबाली हुंकारो भर लीधो के सांझिया रा आय जाओ। सांझ पड़ी, राजा चौबाली रे मेलां चालिया। राजा वीरां ने हुक्म दीधो, आज थांसूं काम पड़ियो है, चौबाली तो यूं बोलेला नी, सोरे सास। थां बठे लुक ने बैठ जाओ, लुक ने छिप ने बैठ जाओ। जो हुक्म, वीर बोलिया, आप सोच ही मत करो। राजा जाय बैठिया, चौबाली 16 श्रृंगार कर बैठी, चौपड़ पाछा ढळिया, पीळ जोत जगर मगर करती कने बळे। राजा रो एक वीर ढोलिया पे छिप ने बैठियो। राजा चौबाली ने बतलाई, मोकळी बातां पूछी, पण चौबाली तो भाटा री चोट। राजा लातर ने ढोलिया ने बतलायो, ढोलिया, चौबाली तो नी बोले, थूं ही कोई बात कर जो रात कटे। चार घड़ी रात तो आगे पड़िए। ढोलियो बोलियो, राजा, थूं अठे कठे आय फसियो? खैर, हूँ बात केवूं, थूं हुंकारो दे, एक पौर रात तो हूँ थारी काट दूं। ढोलियो बात केवे, राजा हुंकारो देवा लागिया। एक राजा रो बेटो अर साहूकार रो बेटो भायला, भायला मतलब भाई, राजा और साहूकार रो बेटो भाई, लारे सोवे, लारे खावे, लारे रमे, लारे रा लारे, लारे मतलब साथ, साथ रेवे, साथ खावे, साथ पिए। एक पलक दूजा बिना नी रेवे। वा दोवां ही आपसरी में यो कोल वचन कीधा के आपां एक दूजा सूं एक घड़ी घड़ी अलगा नी रां। दोई जणा पणियोड़ा, दोवां री बींदणियां पीर बैठी, वे जोध जुवान हुई, आणो ले जावण री ताकीद पीर वाळा करवा लाग्या। साहूकार बेटा ने देख ने बोलियो, बेटा, आप जात रा महाजन बै ठहरिया, राजा रे तो अधबूढ़ वे जावे जतरे ई कुंवारी बाप रे घरे बेटी रहे तो धके, पण आपां तो झट आंगळियां सूं बतावता लाग जावे। जात ओळबो दे, थूं जा बींदणी ने ले आ। साहूकार रो बेटो बोलियो, भाई जी, थारो हुकम माथे, पण हूँ जदी जाऊं, राजा रो बेटो म्हारे साथ आवे। हूँ तो आपसरी में कोल वचन में बंधियोड़ा हां, एक दूजा ने छोड़ अकेला कठे ही नी जावां। पहला तो साहूकार सोच में पड़ गयो, पछे बोलियो, एड़ी ज है तो थारा में मित्रता है तो राजा रे बेटा ने ही साथ ले जा, पण देख लीजे उणां री आवभगत में कोई कमी नी रेवे थारे सासरा में। राजा रो बेटो तो उमगायोड़ो जावे, यानी बहुत खुशी हूँ जा रियो है। भायला रे सासरे जाय रियो हूँ। साहूकार रा बेटा रो मन भेळो भेळो वे रियो। कजाणा आगे सासरा वाळा केड़ी आवभगत करे, किया मन मोह राखे, या नी वे के कठे राजा रा बेटा रा मन में फरक पड़ जावे। म्हारे नाम राजा रा बेटा रो सोगणो आदर सत्कार नी कीधो तो राजा रो बेटा रे मन में कांई जाणेला। बरसां सूं म्हां दो डील एक प्राण, मतलब दो शरीर एक जीव, ज्यूं रहता आय रिया हां, उणमें कठे ई भेद नी पड़ जावे, उणमें कठे ई कोई दरार नी पड़ जावे। राजा रो बेटो तो गेला में हंसी मस्करी करतो चाले, साहूकार रो बेटो ढीलो ढीलो। चालता चालता गेला में एक देवी रो मंदिर आयो। देवी एड़ी हाजरा हुजर के दर्शन करवा ने आवे तो पछे खाली मनोरथ नी जावे। मांगे जो दे, कोढ़ियां रा कोढ़ झड़े, ने पुत्रियों ने पुत्र दे। साहूकार रे बेटे देवी आगे जाय बोलमा कीधी, देवी, म्हारा सासरा में म्हारो मान चाहियो, आदर सत्कार राजा रे बेटा रो वे चावे। हूँ तो पाछो फिरतो आपरे म्हारो माथो चढ़ाऊं। बोलमा बोल आगे बढ़ गया, वात री वात वेगी। राजा रा बेटा री आवभगत घणी सासरा में वी और एड़ी हुई के कदी वी न हुई। सासरा वाळा लूंठा साहूकार, लूंठा मतलब बहुत ज्यादा अमीर, पैसो वाळा बड़ा। दिसावर में दुकानां चालती, समुद्र पे जहाजां चलती, मन रा मातबर राजा रो कंवर तो देखतो ही रह गयो। दिन 10 रह्या ने आणो ले पाछा चालिया। राजा रो बेटो तो वखाण करतो ही नी थाके। साहूकार रा बेटा रो मनोरथ पूरो वेग्यो, घणो राजी। पाछा वळता गेला में ज्यूं ही देवी रो मंदिर आयो, साहूकार रो बेटो रुक गयो। बोलियो, थां बधो, हूँ दर्शन कर आऊं। राजा रो बेटो बोलियो, हूँ ही आऊं, सागे सागे चालां। म्हारे मानता है, मानता मनावन आऊं, थां चालो। एड़ी छाना री मानता है तो जा, बोलमा पूरी करा, मैं थने अठे ही उडीकां, उडीकां मतलब वेट कर रियो हूँ थारो अठे। साहूकार रो बेटो जाय तलवार काढ, माथो काट देवी रे चढ़ाय दियो। राजा रो बेटो उडीके, एक घड़ी वी, दो घड़ी वी, साहूकार रो बेटो पाछो नी वळियो, वळियो मतलब आयो नी पाछो। अगता ही हेला पड़ गया, जो कोई जवाब नी, हेला पाड़े पण कोई जवाब नी दियो। रीस में आए राजा रो बेटो खड़ाखड़ मंदिर पे चढ़ियो, देखे तो माथो रुळ रियो, धड़ न्यारो कटियो पड़ियो। राजा रा बेटा री तो पगां निचली धरती खिसकी। यो कांई वेग्यो? अबे जाय इणरा बाप ने कांई मुंडो बताऊं? आगे लायोड़ी बींदणी ने कांई केऊं जाय ने? आगे गया लोग कोई धर्म ताकेगा म्हारा पे। आज तांई एक दिन म्हां अलगा रिया नी, तो अबे ही अलगा नी रेवां, वेणी जो वेगी। या विचार में पड़ियोड़ी तलवार ने उठाई माथा पे मारी जो दो बड़का, धड़ तड़पड़ तड़पड़ सीलो पड़ गयो। सीलो मतलब ठंडो पड़ गयो, धड़ अब ठंडो पड़ गयो। अठीने गेला में ऊभी साहूकार री वींदणी अग थाक गई। वियो कांई, जो गिया जो वठे ही रह गया। मिंदर में कांई बजराग बळे, चाल मैं ही तो देखूं खरी। साहूकार री बींदणी मंदिर में झांके तो दोवां रा धड़ न्यारा, माथा न्यारा, लोहियां रा डबका भरिया, उण रे तो आंख्यां आगे काळा पीळा आय गया। जो यो कांई कीधो या, या कालड़ी तो म्हारे माथे आवेला। आ जकी भूंड है तो आ तो म्हारे माथे आवेला। हूँ जाय सासरा वाळा ने कस्यो मुंडो बताऊं, जो हाथ पकड़ लेने आयो वी कीधी जो जीवड़ा अबे थूं रह कांई करेला। या धार तलवार उठाय गाबड़ पे जोर सूं वाई, देवी तो गाढो पुणसो पकड़ लीधो। पुणसो मतलब हाथ पकड़ लियो देवी आपरी तलवार बावण ढूकी। छोड़ दे मने, मरवा दे, या दोवां रो भक ले बैठी है, म्हारो ही भक ले ले। देवी बोली, नाख दे तलवार नीचे, दोवां रा ही माथा यां धरड़ा पे मेल, हूँ सजीवण कर दूँ। देवी आन के, हूँ यों ने पाछा जीवता कर दूँ, थू मत मर। साहूकार री बेटी झट देणी रा धड़ापा माथे माथो राख देवी सजीवण सांटो नाखियो। दोई जणा आलस मोड़ता उठ गया। वे दोई सजीवत तो वे गया, पण साहूकार री बेटी आगत आगत यानी खाती पड़ती माथा अदल बदल मेल दीधा। राजा रा धड़ पे साहूकार रो माथो मेल दीधो। अब ये दोई जणा विचार में पड़ गया के वींदणी किण री लुगाई, धड़ वाला री लुगाई के माथा वाला री। ढोलियो बोलियो, ए राजा विक्रमजीत, थू मोटो राजा है, थारा न्याव नामी है, थू न्याव कर, लुगाई किण री हुई? राजा बोलियो, ढोलिया, इण में पूछण री कांई बात, धड़ वाला री लुगाई हुई। या सुणतां ही चौबोली चमकी, रीस में भर न बोली, वाह राजा, आछो न्याव कीधो, एड़ा ईज न्याव करे थू। धड़ सूं कांई लेणो देणो, लुगाई तो माथा वाळे री हुई, माथा बिना धड़ रो कांई मोल होयो। राजा बोलियो, थू केवे जो चांच। बजा रे ढोली ढोल, चौबोली बोली पहलो बोल। नगारची नगारा पे डाको मारियो धे। अबे राजा झारी ने बतलाई, एक पहर रात रो ढोलियो काट दीधी, आगे तीन पहर रात ओजू पड़ी है झारी, तू बात करे तो रात कटे। चौबोली तो भाटा री चोट विया बैठी है, बोले न चाले। झारी बोली, आछा बात राजा, मूं बात कहूं, थू करो दे। एक बात झारी कहवण लागी, एक समय री बात है राजा, एक राजा रा बेटा रे, एक साहूकार रा बेटा रे बालपणे में भायलो वे गयो। भायलो मतलब बहुत ज्यादा गहरो रिश्तो बंध गो। रात दिन लारे रेवता, खावता, पीवता, सोवता, बैठता, नादान हा, हाई चोर बुद्धि यानी कम बुद्धि। चोर बुद्धि में वा कोल वचन कीधा, जो पहला परणेला जिण रे वींदणी पहली आवेला, वो आपरी लुगाई ने पहली रात आपरा भायला कने भेज देला। बात आई गी, समय निकलता कई टाल लागो, कई टाइम नी लागो। दोई मोटियार जुवान वे गया। साहूकार बेटा रो ब्याव पहला वे गयो। बींदणी घरे आई, सुहागरात मनावण ने साहूकारणी गी तो साहूकार रो बेटो तो छानो मानो बैठियो, नीचे माथो घालियोड़ो, उदास थकां रमझम रमझम करती आई। बींदणी सामे झांके ही नी। साहूकारणी चतुर ही, वी हाथ जोड़ पूछियो, आप म्हारा सूं नाराज हो? हूँ दाय नी आई, के म्हारा माँ बाप को दियोड़ो दाय नी आयो, म्हारो वो दहेज दियो वो दाय नी आयो, मैं दाय नी आई, कांई हुयो आपरे? हूँ जड़ी चाकरी में हूँ हाजिर हूँ, बांह पकड़ियोड़ी है, लाज राखो। आप म्हारी बांह हाथ पकड़न लेन आया हो, आप म्हारी लाज राखो। साहूकार रो बेटो बोलियो, एड़ी कोई बात नी, हूँ तो धर्म संकट में फंस गयो हूँ। टाबरपणा में राजा रा बेटा सूं वचन कर लीधा, पण अबे कांई करूं? नी हाँ केवणी आवे और नी ना केवणी आवे। नी हाँ कह सकूं, नी ना कह सकूं। कांई वचन कर लीधा आप? वचन करिया वे जाने पूरा कराला, बताओ। संकेता संकेता में साहूकार रो बेटो आपरा करियोड़ा वचन सुणाया। साहूकारणी बोली, चिंता मत करो, हूँ थारा वचन निभाए लूला, म्हारो धर्म ही बचाए लूला। यूं कहे साहूकारणी राजा रा कंवर रा महलां चाली, गेला में चार चोर मिल गया। साहूकारणी तो सोना सूं पीळी वियोड़ी, चोरां गेलो रोक लीधो। धन और लुगाई पावती मिल रही है, धन और लुगाई तो मिल रही है फ्री में। यूं कहता साहूकारणी राजा रा कंवर रा महलां चाली। साहूकारणी बोली, अबारू था मने छोड़ दो, एक काम जाय रही हूँ, हूँ पाछी आय रही हूँ, पाछी आय ने थाने सगो गहणो गांठो उतारने दूला, एक शरीर पे तार भी नी राखूं, अबार थे मने जावा दो। पाछी नी आवे तो थारो कांई भरोसो, कठे जाय रही है तू? चोर पूछियो। जबान दे रही हूँ, म्हारा खाविंद रो एक वचन दियोड़ो है, उणने पूरो कर पाछी आऊं, आय थाने दियोड़ा वचन पूरो करूला। एक चोर बोलियो, जावा दो रे, देखां तो खरी वचन केड़ो पूरा करे। साहूकारणी तो चाली, रमाजम करती कंवर जी रा महलां चढ़गी। कंवर जी ढोलिया पे सूता, पग रो अंगूठो मोड़ियो, जागो कंवर सा। चमक ने उठिया, देखे तो पगाथियां 16 सिंगार करिया, 16 वरस री लुगाई ऊभी, कंचन सूं जगमगाय री, सोने ऊं जगमगाय री। कंवर जी आंख मसळ ने देखियो, कठे सपनो तो नी देख रियो हूँ। साहूकारणी बोली, कंवर सा, वाचा में बंधियोड़ी आपरी चाकरी में हाजर हूँ। देवी तू कुण है, कठा सूं आई, कठ कांई चावे? हूँ आपरा बाल गोटिया साहूकार री बेटा री स्त्री हूँ। आपरे भायला रे अर आपरे आपसरी में बालपणा में कोल वचन विया हा, जाने पूरा करवा ने आपरे भायले भेजी है। राजा रा कंवर ने टाबरपणा री बात याद आयगी। लाज सूं पाणी पाणी व्हेग्यो ने शरम आयगी। झट ढोलियो नीचे उतर। देवी माफ कर, चोर बुद्धि में कांई बात कर लीधी वेला, थूं म्हारी मां जाई बहन सूं बत्ती है। थूं म्हारे सगी बहन हूं ज्यादा बत्ती है। यूं कह चूंदड़ी ओढ़ाई, हीरा मोतियां रो थाळ भर उणने सीख दे दीधी। साहूकारणी पाछी आई गेला में, गेला में तो चोर ऊभा ईज हा, अंधारा में झगर मगर, झगर मगर करती आती देख ने चोर बोलिया, वचनां री तो सांची निकली, आय तो री है। साहूकारणी आय ने बोली, लो थारा भाग रो हीरा मोतियां सूं भरियो थाळ और सवाय आयो थारे। यूं कह गहणो खोल लागी कि पहला तो मैं तने गहणो देवती हो, लो बाबा, हाथे हीरा मोतियां रो थाळ भी लो, थोड़ो तो फायदो होगो। चोरां ने अचंभो आय गयो, वां कहियो, पहला थूं बता, कठे गी, क्यों गी, या हीरा मोतियां रो थाळ कुण दीधो? साहूकारणी आखी बात मांड ने सुणाई। चोरां विचारी, धन है या लुगाई, कंवर जी चूंदड़ी ओढ़ाई, इणने आपरी बहन बणाय लीधी, तो आपां ही बहन बणाय लां। धर्म कर्म पे चालवा वाली लुगाई है। चोरां कने ही जो थोड़ो घणो चोरी रो माल हो, दे बहन बणाय घर तक पुगाय गया। झारी बोली, हे राजा विक्रमजीत, थे घणा घणा न्यावटा निवेड़िया हो, थे घणा न्याव करिया हो। अबे न्याव कर राजा रा बेटा री भलमणसाई बत्ती के चोरां री? दोनां हलो भलो कुण हो, राजा रो बेटो या फिर चोर हला भला? राजा बोलियो, या तो चौड़ाई है, आ तो सीधी सी बात है कि कंवर भला ज्यादा मिनख हा, कंवर जी ज्यादा भला हा। वा सुणता चौबेली री एड़ी सूं झाळ उठी तो चोटी रे लागी। भभक ने बोली, अरे राजा, थारी अकल रे कांई वियो? थूं राजा विक्रमादित्य वाजे, अरे एड़ा न्याव करे, भलमणसाई तो चोरां री है। चोरां ने वचन दियोड़ो, साहूकारणी आय आगे वे धन सूप अरदास करे अर वे बहन बणाय ने पाछी उणने सीख दे। एड़ा ईज न्याव कीधा है कांई है थूं? राजा बोलियो, चौबेली न्याव कीधो रे खरो, बजा रे ढोली ढोल। चौबेली बोली दूजो बोल। नगारा पे दो धे धे चोब मारी। अबे राजा विक्रमजीत पीलसोत सूं बोलियो, दो घड़ी रात तो कटगी। पीलसोत अबे थूं कांई बातां के तो तीजो पौर कटे। पीलसोत बोली, आछी बात है राजा, थूं हुकम दे तो हूँ एक ही बात कहूँ। पीलसोत बात कहवा लागी, राजा हुंकारो देवा लाग्या। एक बिरामण रा बेटा रे अर साहूकार रा बेटा रे मित्रता। वे जुवान विया, सासरे आणो लेवा ने चालिया तो दोई जणा लारे लारे मंजला दर मंजला एक नदी रे किनारे पूगिया। वठा सूं दोवां रा ई सासरा रा गेला फंटे। मतो कीधो, जो पहला आवे वो अठे रुक जावे, दूजो आवे जदे लारे लारे पाछा गांव चाले। बिरामण रे बेटे आपरे गेला लीधो, साहूकार रे बेटो आपरो, साहूकार रा बेटा रे लारे एक नाई। सासरे पूगिया, जवाई री खातरी वेवा लागी। जद एक दानी लुगाई बोली, जवाई रे लारे नाई है, उणने पहला पूछजो, खातर में कांई कसर नी रेवणी जावे। जवाई सा तो आगे जाय बाई रा पीर री भंडाया करेला, है नी? जवाई सा अगर आप नाई री सेवा नी करी तो जवाई ने बुरो लागेला और जवाई आगे जान अपोरी अठा री बुराई करेला। इण नाई ने राजी राखजो। अबे घर री बहू बेटियां डोकरी री बात ने पकड़ लीधी। कोई बात वे तो पहला नाई ने पूछे, जिमावे तो उणने पहला, सोवावे तो उणने पहला नाई ने पूछे, पछे जवाई जी ने। जवाई राज मुंडो देखे, नाई जी पूंछ मरोड़े। जवाई ने घणी अबकाई लागे, बहुत बुरो लागे। बाप रा नाम सूं एक कागद मांडियो। जवाई खुद ही से एक कागद लिखियो आपरे पिताजी रे नाम, जिणमें लिखी के वो मांदो है, जो बहू ने वांचता कागज भेज दो। जिण टाइम कागज पढ़ता ही म्हारे बहू ने और बेटे ने भेज दो। साहूकार रो बेटो मुंडो चढ़िया रथ पे बैठो। नाई ज्यूं ज्यूं साहूकार रा बेटा ने रीस बत्ती आती जाय री। आधो गेलो चालिया ने वो तो नाई ने ले वीर वेग्यो। बीनणी ने उजाड़ कांकड़ में छोड़ दीधी। साहूकार री बेटी देखियो या भली बणी भगवान माँ ने माँ रो जायो, देश रो ई पराया, बस 12 ने 12 कोस रो उजाड़। कांई करे पाछी पीर जावा ने बोलियो टोरियो, दूजो गेलो पड़गी। एक नगरी में जाय वळगी, एक नगरी में जाय निकली। फूलंदे मालण रे घरे उतरी, सोना रो टीको दीधो, यो टीको ले म्हने थारे घरे रेवा दे, थारे घर रो काम करूंला। फूलंदे राजी राजी राख लीधी। मालण फूलड़ा छूट लावे, वा गजरा सोसरा गूंथे। मालण रोज छावड़ी पर रावळे ले जावे, यानी टोकरी भर रावळे ले जावे। राजा देखियो, आज काले तो मालण सोसरा लावे जो भांत भांत रा गूंथियोड़ा, भांत भांत रा फूलां रा गहणा लावे, कदेई माथा री टोपी, कदेई हाथ रा चंटिया, कुण गूंथे इण एड़ा एड़ा फूटरा? मालण ने पूछियो, एड़ो कारीगर कुण वियो थारा घरां में, रोज रोज नवी नवी भांत री सोसरा गूंथे, यानी मालावां गूंथे। सोसरा मतलब माला। मालण बोली, प्रतिनाथ म्हारे पावणी आयोड़ी है, मतलब मेहमान आयोड़ी, घणी गुणवती है, घणी कारीगरी है। राजा हुकम दीधो, अठे हाजर कर। मालण दूजे दिन साहूकार री बेटी ने रावळे लेन आई। बापड़ी घणी नटी, पण कांई जोर चाले। राजा उणने देखतां ही तिवाळो खाय गियो, यानी लट्टू वे गियो उण माथे। एड़ी रूपवान स्त्री तो म्हारे रावळा में ही नी है, या मालण रे अठे कांई करे? इणने तो रावळा में ले आओ। साहूकार री बेटी बोली, राजा, गांव रो धणी तो बाप बराबर व्या करे, थूं एड़ी कुदृष्टि रैयत पे क्यूं राखे? कि थूं गरीबों माथे एड़ी खराब दृष्टि क्यूं राख रियो है? राजा नी मानियो जो नी मानियो। साहूकार री बेटी बोली, मने 6 महीना री मोहलत दिरा दो। राजा मान गयो। साहूकारणी ने गांव बारे एकांत में महल दिराई दियो। बैठी झरोखा में वाट नाळे, कोई सासरा पीर रो आदमी निकळे तो समाचार घालूं। अठीने साहूकार रो बेटो आगे चालियो, आगे ब्राह्मण रो बेटो पूगियो जो उणाक ने अडीक रियो। साहूकार रा बेटा ने अकेलो आवतो देखियो तो वो अचंभा में पड़ गयो। पूछ्यो, कांई वियो, बींदणी कठे रह गई? साहूकार रे बेटे बींदणी ने गेला में छोड़ आवा री विगत बताई, यानी सारी घटना बताई। फूट गया करम, यूं बींदणी ने छोड़ ने आवे कांई? उण रो कसूर कांई हो? नाई री सरभा वटे वती हुई तो, नाई री साकरी वती हुई तो उणमें बींदणी रो कांई कसूर हो, तो उणने क्यों छोड़ ने आएगो? चाल म्हारे लारे, उणने ले आवां। दोई जणा चालिया, हेरता फिरता गांव में पूगिया। साहूकारणी तो झरोखा में बैठी रहती, आता जाता री निंगे राखती। आपरा हाथ सूं गेलो चालता रे सदाबरत बांटती। ये दोई झरोखा नीचे वे निकलिया, दोई जणा झरोखा नीचे वे निकलिया। वी चट देणी याने ओळख लीधा। आदमी भेज उणाने उठेराया, मांयने बुलाया। साहूकार रे बेटे तो देखता ही ब्राह्मण रा बेटा री आंगळी दबाई, या तो बाईज है। ब्राह्मण रे बेटे दोवां ने ही मिलाया, लारे चालवा री की। राजा ही सुणी के उणरो स्त्री रो परण्योड़ो आय गयो तो जावा ने कह दीधो। साहूकारणी ने ले आपरे घरे गयो, जारी पूछियो, राजा आप न्याव री एक धाक समंदर पार ताई नी माने, पार ताई जावे। आप न्याव री बात तो समंदर ताई जावे। आप बताओ, यां में भलमणसाई किणी है, यां में तुमने भलो कुण होतो? साहूकार रा बेटा री के साहूकारणी री? किणी होती? साहूकार रे बेटे री होती या फिर साहूकारणी री होती? राजा बोलियो, छोड़े धाड़े, भलमणसाई साहूकार रे बेटा री जो छोड़ियोड़ी लुगाई ने पाछो घर लेवण ने आयो। सुणता ही चौबाळी रे पड़ी पीळी ते आग। अरे अधर्मी राजा, थारा राज में एड़ा न्याव करे, एड़ा ही न्याव कर, थूं राजा विक्रमादित्य वाजियो है कांई? साहूकार रे बेटा री कांई भलमणसाई इणमें? भलमणसाई तो साहूकारणी री है, निर्दोष वेता थका उणने छोड़ दी। राजा उणने राणी बणावतो, पण वी आपरो सत राख्यो, लख दाद साहूकारणी ने। राजा बोलियो, चौबाळी पूरो न्याव कीधो है, बजा रे ढोली ढोल। चौबाळी बोली, तीजो बोल। ढोली नगारा पे धे धे तीजो चौब लगाई। अबे रात रो चौथो पहरो आयो। राजा राणी रा गळा रा हार ने बतलायो। राजा वो चौबेली रा हार, गळे में हार पहरियोड़ो, उणने बतलायो। तीन पहर रात कटगी, अबे चौथे पहर आयो है। हार थूं बता, थूं बात करे तो पाछलो पहर ही कट जावे। अब लास्ट वालो पहर भी कट जावे। पहर मतलब टाइम ने चार भागों में बांट दियो, रात रा टाइम ने, उणने पहर बोलिया करे। हार बोलियो, जो हुकम राजा, हूँ बात कहूँ, आप हुंकारो दो। हार बात कहवा लाग्यो, राजा हुंकारो दे। एक ब्राह्मण, एक सोनी, एक खाती, एक दर्जी, ये चारूं जणा दिसावर कमावा ने चालिया। चालता चालता रात पड़गी। एक जगह है ठहरिया, यानी रुकगा। आपसरी में मतो कीधो, आपां कने माल असबाब है, यानी माल बहुत ज्यादा है। गाफण वे सो गया, यानी गेला वे सो जावां तो चोरी हो जावणो भय है। आपां चार जणा हां, एक एक पोर पहरो दे दां। पहलो पोर पहरा में खाती बैठियो, थोड़ी देर बैठियो, नींद आवण लागी। दिन में गेलो चाल्योड़ा जो लातरणो आय रियो। दिन में रस्ते में थक्योड़ा चल चल तो अब यहाँ नींद आ री है। ऊंघ आवा लागी तो उठ ने पाणी सूं आंख्यां खंकोळी। ऊंघ रो मतलब होया करे नींद आवण लागी तो आंख्यां खंकोळी, तो ही नींद आंख्यां में वळ री है। वळ री मतलब आंख्यां में आ री है फिर भी। कांई करूं, नींद कियां उड़ाऊं? अठीने वठीने झांक्यो तो एक काठ पड़ियो। काठ मतलब लकड़ी पड़ी। खाती तो उण काठ ने ले चालो करवा लाग्यो, यानी उणने घसण लागो। मन में आई जो एक पुतल घड़ काढ़ी, पुतली घड़ बणा दी एक। हाथ में चूड़ो पहराई दियो, यानी चूड़ियां पहराई दी। अतराक में एक पोर बीत गो। इण टाइम में एक पोर तो निकल गो। दर्जी ने पहरा पे जगाए सोई गयो। दर्जी पहरा पे बैठियो तो उणरे माथा ही नींद फिर री। आंख्यां पे पाणी छांटिया, टेलवा लाग्यो। टेलवा मतलब चलण लागो, अठी उठी चलण लाग्यो। खाती री बणायोड़ी काठ री पुतली दिखी। दर्जी देखी खाती तो आपरो पहरा सूं सोरो सोरो दे सोई गयो। आपां क्यों नी इने गाबा पहराए दां। पुतली ने गाबा पहरावणो काम कर रियो है दर्जी। कतरनी, इणो कपड़ा काटिया करे, सीवणी ले दर्जी तो साव सीव पुतली ने गाबा पहराई दीधा। अब तीजो पौर सोनी रो देवण ने आयो। कटे कोठरी देखे काठ री पुतली पहरियोड़ी ऊभी। ये देखियो काठ री है कोई पुतली है, कपड़ा पहरियोड़ी ऊभी है। सोनी झट गहणा घड़ बैठ गयो, गहणा घड़वा बैठ गयो। तीजो पौर वेता वेता वी पुतली ने गहणा घड़ पहराई दीधा। अबे ब्राह्मण देवता रो अवसर आयो है, टाइम आयो, अवसर आयो। ब्राह्मण पहरो देवण लाग्या। निजर पुतली माथे पड़ी, फूटरी सी पुतली, गहणो गाबो पहरियो ऊभी। ब्राह्मण तो मंत्र पढ़ प्राण घाल दीधा, यानी उणमें जीव घाल दियो पुतली में ने। पुतली तो रमा झमा करती लुगाई बण गई। अबे चारूं जणा आपस में लड़वा लाग्या। वे के म्हारी लुगाई, वे के म्हारी लुगाई। हार बोलियो, राजा, थारो न्याव जग चावो, थू दूध रो दूध, पाणी रो पाणी न्याव कर, आ किणी री लुगाई हुई? राजा बोलियो, यो तो चौड़े ही पड़ियो, ब्राह्मण पिराण घालिया तो ब्राह्मण री लुगाई हुई। सुणता ही चौबेली कड़की, धूल पड़ी राजा थारा न्याव पे, ब्राह्मण पिराण घालिया, जलम देवणियो वियो जो बाप वियो। के जलम दिया करे वो बाप होया करे। लुगाई तो उणरी है जिण रो ओ चूड़ो पहरियो है। लुगाई तो किणी है जिण रा नाम रो वो हाथ में आपरे चूड़ियो पहर गयो। चूड़ियो कुण बनाई थी? खाती। खाविंद तो खाती वियो। राजा बोलियो, शाबाश चौबेली, न्याव थे भलो कीधो। बजा रे ढोली ढोल, चौबेली बोली चौथो बोल। चौबेली हार गई, राजा विक्रमादित्य जीत गया। तो उन्हें राजा विक्रमादित्य चार बार बोला चुका था आपरे कहानी रे थ्रू। और उन्होंने सोचो रात रा चार पहर में चार बार मने बोला दे तो उणूं मैं शादी कर लूँ, नी बोला पायो तो मैं कैद कर लूँ। अब राजा विक्रमादित्य जीत गया, चौबेली राजा रे लारे ब्याव कर लीधो। बंदी खाना में जतरा राजा हा सगळा ने आप आपरा राजपाट पाछा चूंप दिया। सिरोपाव देव सीख दीधी और राजा ने भी आजाद करवा दिया विक्रमादित्य हेंगों ने। इण साथे एक राजस्थानी लोक कहानी होती राजा विक्रमादित्य माथे और चौबेली माथे लिखियोड़ी। अगर आपने कहानी पसंद आई तो आप म्हारे यूट्यूब चैनल जरूर सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो। इणी प्रकार राजस्थानी भाषा री कहानियां सुणने वास्ते इण चैनल माथे बणिया रहो। आपरो बहुत बहुत आभार।